पंहिंजो तरन्नुमी जो गीत जेको मां सम्झां थी कि अञा ताईं दुहिल ते ॻायो वेंदो आहे, शादियुनि में ॻायो वेंदो आहे। तव्हां ॾिसो था पिया त मूंखे चूड़ियूं पियल ऐं मूंखे चूड़ियूं ॿियनि वणंदियूं, त उन ते गज़ल लिखियो आहे। चूड़ियुनि ते, पायल ते, चुनरी ते, छेज ते लिखंदड़ मां गज़ल जो शाइरा आहियां। ऐं तमामु जेका सा बिल्कुलु मां ॻाइण थी पई थी गोधन अॼु चूड़ियुनि खे पाए सखी तूं अॼु चूड़ियुनि खे पाए, अॼु चूड़ियुनि खे पाए सखी तूं अॼु चूड़ियुनि खे पाए। चूड़ियूं तो मैं आतर लेयूं, चूड़ियूं तो मैं आतर लेयूं, तिनके कीन सितारा। अॼु चूड़ियुनि खे पाए सखी तूं अॼु चूड़ियुनि खे पाए। कभी कल्पना पर पाईंदी, कभी कल्पना पर पाईंदी, तंहिंखे अर्श उॾाए। इंद्रधनुष जी रंग बिरंगी जज़्बनि खे जाॻाए। अचु चूड़ियुनि खे पाए सखी तूं अचु चूड़ियुनि खे पाए। रंग गुलाबी वारियूं चूड़ियूं बाहुनि में बहकाए, रंग गुलाबी वारियूं चूड़ियूं बाहुनि में बहकाए। उभरी पवंदा गुलाब जा गुल, उभरी पवंदा गुलाब जा गुल, मूंसां शर्त लॻाए। अचु चूड़ियुनि खे पाए सखी रे अचु चूड़ियुनि खे पाए। रुनक झुनक जो रिंग जो सरगम, रुनक झुनक जो रिंग जो सरगम, तूं भी थोरो ॻाए। अचु चूड़ियुनि खे पाए सखी रे अचु चूड़ियुनि खे पाए। तूं कुदरत जो, हाणे कथक में कीअं चइजे, तूं कुदरत जो रंग अनोखो तबी चूड़ियूं पाए। रंग बिरंगी चूड़ियूं पाए रंग सां रंग सजाए। तूं कुदरत जो रंग अनोखो तबी चूड़ियूं पाए। रंग बिरंगी चूड़ियूं पाए रंग सां रंग सजाए। अचु चूड़ियुनि खे पाए सखी रे अचु चूड़ियुनि खे पाए। पेश आहे आख़िरी बंद। हिनखे कथक में मुंहिंजी धीउ नृत्य में सजायो आहे, तंहिंखे दिलि थी थिए त मां हुनखे उन तरीक़े सां ई ॻायां कीअं हुन ते नाच कयो। मुंद मुंद सां वेस वेस सां चूड़ियुनि खे बदिलाए, मुंद मुंद सां वेस वेस सां चूड़ियुनि खे बदिलाए। सावण में सायूं बसंत में रंग बसंती पाए। मुंद मुंद सां वेस वेस सां चूड़ियुनि खे बदिलाए। सावण में सायूं बसंत में रंग बसंती पाए। अचु चूड़ियुनि खे पाए सखी तूं अचु चूड़ियुनि खे पाए। अचु चूड़ियुनि खे पाए सखी री अचु चूड़ियुनि खे पाए। उमेद आहे गज़ल तव्हांखे